थी ना हो जे बाछा बाछा जो बाछा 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 माने का बोझा लगल दियार त का चिचिया लगल है बाझा लगा ये त लागल चिल्लाए सर का भाई भाई मैंने लेहन डाला हां तो बाछा जन्म ले लेबा तो करे अरे बाछा जन्म ले लेबा तो बाछा से बाछी ना होई बाछी ना त आखिर का मतलब बियाइल गइया तबे न बाछवा बियाइल त दूधवा देबे शुरू कइलस आ गाय बिना बियाइले दूध ना देही देबे करी करा के देही कभी बिया तो बियाइ ना त दूध तो कैसे ले लेबा हम दे देही दूध की खाइल होई त दूध देही अब ओकरा में एगो उपाय बा हां जो चिंतारण पंडित जी के है मंदिरवा पर 2 घंटा कीर्तन गावला दे अच्छा ओ या संझिया खाओ या शंकर जी के कुछ में शक्ति आ गइल हो जो जैसे से बैठल तो हां ओ जवा आके पूछल ओ ये पूछे के बस शंकर जी ले हां कि हे शंकर जी हां यदि हमार बाछा हां यदि रात भर में बाछी हो जाए जल्दी हां तो हमें जो शिव चर्चा करवाए हां तो सुना ना हां और ये तू आके खाली अगर बद अर्जी लगाओ जो देखो ना बिहान भइला कल बाछा हो गेल हां फिर से कहियो कि व्यास का कलर ले बाछा ले बाछी हो जाए हां 7 बजे हमनी के बैठल या 6 बजे ले कीर्तन गा हां एकर बाद हो जाए तो देखी तो फिर दूध देबे लगी एक दिन हैं बाछी दूध देही ना बाछी है तो फिर गभिना है तो दूध दे गभिना है तो देही न दूध ना तो वैसे ना होई गभिना है तो किछ पहिना है तो बिया एकर बाद बिया बिया है तो ना होई बाछा से बाछी हो गई हैं तो ओकरा दूध देबे के चाही न ओकरा काम धन बनाओ काम धन हो जाए ओ जरा डायरेक्ट माने दूध शंकर जी एकरा के बनई है तो काम धन हो जाए एगो डांटा रहल है जंगल हां ओ डांटावा का जाने बाकी ना हां जैसे कि एगो पाड़ी एगो के गभिना तिना रहे हां तो घर में ना होखे हां तो बापे बेटा ले गेले सब करा के भैंसा के बुझाइले के दिन की गरम बिया हां हां भैंसा भेटाइल ना हां बड़ी दुखी होके आके ओही मंदिरवा पर रोवत ले सब बापे बेटा हां तो जानिए कि आई के हमनी करनी मंदिर पर साधु जी रहले ओकरी साधु जी जियत रहले मंदिर हां हां साधु जी रहले बोले काहे काहे इतना दुखी बढ़ल हां तो कहले सकी हमनी के इतना दिन ले पाड़ी पोसत जा अभी तक गाभिन भइल अनु पाल खइलस हां कह से काम करलो हई एगो डांटा बा डांटावा के लेके जालो हां है ना घुम सोच पहले हां ना सोचे बनी बोल एकरा बाद डांटावा के लेके जेबा दुआरावा पर जे त एक डंट मरबन तो जने के पाड़ी गाभिन हो गई हां हां आ दूसर का डंट मरबो हां तो जाने की फट कुआरा दी हां थान कर दे हां हां आ एकरा बाद जाने की फिर एकरा बाद कहले कि तीसर का डंट मरबो कि फट दे बिया जाई बस वही घरेला तार में समस्या के कहले से कि जाय दिए गुरुजी अब ये ले बढ़ के का बा कोनो आशीर्वाद नहीं हां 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 जान जाके डंटा उनका के मिलल डंटा लेके आइले हां आइले सब बेटा आवते द्वार पर पाड़ी में पानी के हुमाच की एक डंट मरले सो तो गाभिन हो गई बाकी पता नहीं का नहीं है हां फिर दूसर का दिन डंट मरले सो तले कुंवारा दिहलस हां कहले से कि इस साल इहे कुल आदमी के ना ना सुन ना अब ये घरी आदमी का तेज ना रही तुम नु हां ये घरी आदमी के ना शंकर जी के वरदान नु हो हां अब जान जाके करावत फिर तीसरा का डंट मरले सनु फट द पाड़ा बिया गई तब कहले से कि डंटा के अस्थिर ध जब काम लागी हां तो कुछ दिन में मरले सुन पहले तो डंटा ध धरे अस्थिर आ भैंस दुहाए लगल आ यही बीच में एक दिन झगड़ा भइल होनी के हां गांव में एक आदमी से हां कल मार देले सब मर्दाना के बस वो गाभिन हो गई हां अब तो बजा मामला बढ़ गई हां अब वो गाभिन हो गई तो अब ये करा खातिर जाके केस कर दिल हां ई का जाने क्या कहले है सो हमर बातन होइसन मामला हो गई हां थाना आइल कहले से कि हमनी एका दोष बा हां बोला बोली कहले है बातन मार देला आदमी डंटा ले अपन गाभिन हो गई तब का कर होई तब इनका के कैसे इनकर उपाय तो थाना कहलस कि एकर उपाय करल कैसे कर उपाय हां इनका के बियावावल ठीक बा हां दूसरा का डंट मरले सो फट दे जान जाके बातन थान छोड़ दे मारा दिहले हां तीसरा का डंट मरले से बस फट दे बिया ये गेले ला अब उ डंटा वाले अब जखा मिला लेले से कि अभी जेकरा के मरबो हां गाभिन हो थाना कहलस कि जल्दी डंटा के बताओ हटाओ से जल्दी ना तो तो मैं लोग तनी के गाभिन कर दो मर्द मेहरा के गुरु को मार दबो सब बताओ हे हाल है हां अब जान जा कि उ डंटा कहले से कि ठीक है हमनी के कहले से कि डंटा हटा दे जा पहले जे के डंटा इनार में फेंक देले से हां
अब ओजा समस्या बढ़ी गई जान जा कि इनार में का पानी जे पियत रहे औरो बढ़ अब मैं लोग गाभिन हो गई औरो रोग बढ़ गई जब अब जान जा कि दूसरा का हाली जब पानी में घींच के पियल बड़े आदमी कुआरावे शुरू कर दिले बड़े भइल कि लई त डंटावा के चलते मैल फेन का भिना के बुझात होइले नहीं अब तो ई गांव में जान जा कि जतना लो पानी पियल रहे मैल लोग भिना गइले कभी नहीं लगा बाद अब जान जा कि पहले कि अब का कहिए त हर बेटी चल लो आदमी परले मारे खातिर ला कल से लास्ट में भइल कि अच्छा ओकरो का उपाय है त डंटावा निकलवा के फेन होने के तड़ जई जाना गाभिन भई रहल ला भाई लोग मारी के बस थान छोड़ा हां थान छोड़ला बिया लगल लो तीसरा का डंटा लगल बस फट दे बिया गइल आ ओइजे ले काम एकदम खत्म भइल के अब डंटा के जल्दी अब वो जगह पर पहुंचा दे कि फेन लेके ये डंटा लो माराई नु गाभिन तो उहे तारा बाछा का समस्या बता तू जाओ कह दे कि हे शंकर जी यदि बाछा और रात भर में बाछी हो जाए यदि खुशी के बात बा हम दुहाई कराए लगे नु हां तो एकर बाद में तारा हम प्रसादी चाहे और शिव चर्चा करवा शिव चर्चा होई बोले शंकर ये सब कोई करी त जाके बड़ा तू काम कर हम निमन काम कर हम दुनिया से लगल बिया खराब हम ये काम करब एबर आओ शंकर जी रोज 2 घंटा कीर्तन होला ही इनका के मारा